माहवार मैगज़ीनरी हैदराबाद शुमारु वी है। सिंध हुकूमत जो कानून खां मथांऊं फ़ैसिलो ऐं रद अमल जॾहिं बि कानून ऐं इख़लाक खां बालात थी करे का सूबाई या वफ़ाक़ी हुकूमत ताक़त जी, जी बुनियाद ते अह फैसला की जी आवाम की जिंदगी सीधों सौं असर विझन उन्हें तरक् की राह में रुकावट बणन या उनक़िल के तारीख़ बणाइन त ता अवाम जो सख्त रद्द अमल अचण फित्री है जियाऊर रहमान मौलाना फजल उर रहमान जमियतमा इस्लाम के अगबान भाव की कराची के मरकजी जिले में डिपुटी कमिश्नर तौर तो मुकर्री सिर सख्त रद्द अमल पैदा थे पाकिस्तान एक वफाक रियासत है जैमें एक सूबे ज सरकारी ऑफिसर बे सूबे में एक मखसूस कानून तहत मुकर किया सुप्रीम कोर्ट के तारीखी फैसले का ऑल पाकिस्तान सर्विसेस जो भी ऑफिसर कें बे सूबे में वहीं खिदमतू आछण चाहे थो तो डेपुटेशन डिपुटे समझो वो एस एस के आफिसर का सवाए बे कं भी के कैडर पोस्टनि ते मुक़ररु न कयो वेंदो इन्हनि सर्विसेज़ जे लाइ बि सर्विस रूल्स मुक़ररु आहिनि जॾहिं को ऑफिसर पंहिंजे सूबे खां कंहिं ॿिए सूबे में कमु करण जी ख़्वाहिश रखे थो त उनखे पंहिंजी स्टेब्लिशमेंट खे हिकु दरख़्वास्त लिखणी पवंदी आहे जंहिंखे उन सूबे जी मंज़ूरीअ खां पोइ उते मुक़ररु कयो वेंदो आहे ज़ियाउर रहमान जे सर्विसेज़ जी रिक्वज़ीशन लाइ सिंध सरकार स्टैब्लिशमेंट डिवीज़न खे सोरहीं जनवरी ॿ हज़ार उणिवीह ते दरख्वा उमानी हुई तो सिंध सूबे के खेस सिंधु माण्य वे खबर ना तो सोरहीं जनवरी बजार का किथे कम कर रो पर जद सिंध सरकार खेसी मकसद हासिल कर सर्विसेज रूल्स ए सुप्रीम कोर्ट के फैसले का मथाह हिक अहिड़े कैडर में डिप्युटी कमिशनर मुक़ररु कयो जिते न त सिंधु सरकारु उन खे कानूनी ऐं इख़लाक़ी तौरु मुक़ररु करे सघी थे ऐं न वरी उहो ऑफिसर उन पोस्ट ते मुक़ररु थियण जी कानूनी अहलियत रखे थो तॾहिं मीडिआ ऐं सोशल मीडिया, मीडिया हिकदमि इन केस खे मथे खणी आया ऐं अपोज़ीशन बि उन तक़ररीअ ख़िलाफ़ु पंहिंजो आवाज़ु बुलंद कयो हलीम आदिल शेख तार्या तार्या तार्यारी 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 त उन तक़ररी ख़िलाफ़ु कोर्ट में वञण लाइ तयारी करे चुको हो अहिड़ी सूरत हाल खां पोइ स्टैबलिशमेंट डिवीज़न खे ज़ियाउ रहमान खे सिंध सूबे खां پی केॾा वापसि मोकिलणो पइजी वियो संदसि केपी केॾा वापसीअ में सिंध हुकूमत जो को बि हथु न आहे सुठी ॻाल्हि तॾहिं थिए हा जॾहिं सिंध हुकूमत عوام जो रदि अमल ॾिसंदे अहिड़ो फ़ैसिलो पाण करे हा चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारीअ खे हिकु नौजवान लीडर तौरु आवाम दोस्त फ़ैसिला करणु घुरिजनि अहिड़नि ग़लति फ़ैसिलनि सां पी पी हुकूमत पंहिंजो सियासी क़दु मुसलसल घटाए रही आहे ऐं पाटीअ जी साख खे वधीक नुक़सानु रसी रहियो आहे न सिर्फ़ु एतिरो पर बिलावल भुटो ज़रदारीअ जो सियासी मुस्तक़बिल बि तारीक़ु थी रहियो आहे जीअं सिंध जो आवाम सिंधु हुकूमत खे शक जी नज़र सां ॾिसे थो साॻिए तरह सिंध जा ऑफ़िसर बि सिंध हुकूमत खे शक जी निगाह सां ॾिसंदा सिंध हुकूमत खे घुर्जे त पंहिंजनि ऑफिसरनि खे तहफ़ु फ़रहम करे ऐं कंहिं बि अहिड़ा ग़लति फ़ैसिला न करे जिन जे पुठियां सियासी मक़सदु हासिलु करण लाइ इदारनि खे तबाह कयो वञे सिंध जो इदारती निज़ामु अॻे ई गड़बड़ जो शिकारु आहे ऐं अहिड़नि फ़ैसिलनि सां इहा सूरत हाल वधीक पेचीदा थी वेंदी जंहिंसां सॼो निज़ाम पट पइजी सघे थो सिंधु हुकूमत यकीन ज़्याउर रहमान जी मुक़ररी कंहिं ख़ासि सियासी मक़सद खे हासिलु करण लाइ कई हूंदी पर सिंध हुकूमत खे इहा ख़बर हुजणु घुरिजे त सभ खां वॾो सियासी स्टेक होल्डर सिंध जो अवाम आहे सिंध जो अवाम हिन वक़्तु केतिरनि ई मसलनि खे मुंहुं ॾेई रहियो आहे सिंध में इदारा तबाहीअ तरफ़ तेज़ीअ सां वधी रहिया आहिनि तइलीम जो निज़ामु कोरोना जे करे अञा वधीक कर ॾही पट थी पियो आहे गुरबत कलाकनि जे हिसाब सां वधी रही आहे अहिड़े वक़्त में सिंध जे आफ़ीसरनि जे हक़नि ते ईअं पधरे पट धाड़ो हणण सां सिंध सरकार खे अवाम मोट में का शाबाश त न ॾींदो पर हू ज़रूरु पंहिंजे جو जो इज़हार कंदो सिंध हुकूमत त ता अञा ताईं कूड़नि डोमिसाइलनि ऐं पी आर सीन वारे मामले ते को हतमी नतीजो न ॾेई सघी आहे जंहिं जे ख़िलाफ़ु सिंध जे अवाम पंहिंजो सख़्तु एतिजाज रिकॉड करायो आहे मुराद अली शाह जी, जी जुड़ायल डोमिसाइल कमेटी न ॼाण त किथे गुम थी चुकिया आहे अहिड़े वक़्त में सिंधु हुकूमत अवाम दुश्मन फ़ैसिला करे पंहिंजो ई सियासी नुकसान करे रही आहे सिंध हुकूमत खे इन ॻाल्हि जी ॼाण हुजणु घुरिजे त संदसि इहे क़दम जेके अवाम जे बुनियादी हक़नि जी लताड़ कंदा उन लाइ सिंध जो बाशूर तबिको हिन वक़्तु सिंध सरकार जे हर ग़ैर कानूनी ऐं आवाम दुश्मन फ़ैसिले ते पहिरेदारी करे रहियो आहे इहो हुयो एडिटोरियल माहवार मैगज़ीन हमसरी हैदराबाद मां शुमारो ऑगस्ट बजार वी